संगवारी हो, आज के ये वीडियो में मैं आप मन ला प्रश्न क्रमांक 7 ला हल करके समझाहूँ, ठीक है। तो प्रश्न क्रमांक 7 का बोलथे, मोहन की कक्षा में कुल 45 विद्यार्थी थे, ठीक है। मतलब मोहन जेन कक्षा में पढ़थे, वोमा कुल मिला के 45 विद्यार्थी हवय, ठीक है। लड़का मन भी अउ लड़की मन भी, ये दोनों ला जब मिलाबे त कुल विद्यार्थी के संख्या कतका हवय? 45 हवय। लड़कियों की संख्या कुल विद्यार्थियों का 2/5 है, ठीक है। मतलब लड़की के कतका कन संख्या है? कुल विद्यार्थी हवय ओकर 2/5 हिस्सा ह का हरे? लड़की मन के हरे, ठीक है। अब ये 2/5 हमन ला बता है, इही ला पूछत है कि लड़कियों की संख्या ज्ञात कीजिए, ठीक है। हमन ला ये भिन्न के रूप में दे दे हवय, ठीक है, लड़कियों के संख्या ला, अउ एला हमन ला जो हवय संख्या में बताना है, ठीक है। तो संगवारी हो, एला दू तरीका से हल कर सकत हो आप मन। तो पहली का करत हूँ, मैं छोटे रूप में बता देत हूँ, ठीक है। तो देखो, ए मेर एक ठो लाइन लिखा है कि लड़कियों की संख्या कुल विद्यार्थियों का 2/5 है, ठीक है। तो ए मेर लिखा हो आप मन हा, लड़कियों की संख्या, ठीक है, कुल विद्यार्थियों की संख्या का 2/5 है, ठीक है। अब इही लाइन ला आप मन ला का करना है? गणितीय रूप में हल करना है, ठीक है। तो लड़कियों की संख्या बराबर लिख रहा है मेरा कुल विद्यार्थियों की संख्या का 2/5, ये है ला आप मन हटा दो, ठीक है। अब कुल विद्यार्थियों की संख्या हमन ला दे हवय, देखो कक्षा में कुल 45 विद्यार्थी थे, मतलब कुल विद्यार्थियों की संख्या का हवय? 45 हवय, ठीक है। ये का मतलब आप मन ला समझे पड़ी, एकर अर्थ होथे गुणा, ठीक है। अउ ये 2/5 लिखा है, तेन ला 2/5 लिख देथन, ठीक है। अब हमन का करबो, 45 के 2 मेरा गुणा करबो, तो 45 दूनी कतका होथे? 90, ठीक है। अउ ये नीचे में हमारे 5, तो ये 5, ठीक है। अब का करना है, 90 में हमन ला 5 के भाग देना है, ठीक है। तो 90 में 5 के भाग देथन, तो 5 के पहाड़ा इसे पढ़थन, 9 ले ज्यादा मत होए, तो 5 एकम 5, घटाबो 4 बचही, शून्य ला उतारबो, 40 बच गए, ठीक है। 5 के पहाड़ा इसे पढ़ो, 40 ले ज्यादा मत होए, तो 5 अट्ठे कतका होथे? 40, ठीक है। कट के कतका मिलिस? 18। तो जब एला आप मन ह हल करहू तो का मिलही आप मन ला? 18, ठीक है। तो लड़कियों की संख्या कतका आगे? 18, ठीक है। तो संगवारी हो, ये एक कम समय में जल्दी से उत्तर निकाले के तरीका है बोल सकत हन, ठीक है। अब मैं आप मन ला जो आप मन एक ठो जो उत्तर लिखे के नियम होथे कॉपी में, वो तरीका से बताहूँ एकदम, ठीक है, कि कैसे आप मन ला कॉपी में उत्तर ला लिखना है या फिर कोई परीक्षा में पूरा उत्तर ला कैसे लिखना है। तो प्रश्न के हल करे बर ए मेर हमन सबले शुरू लिखबो हल, ठीक है। हल के बाद लिखबो दिया गया है, दिया गया है, ठीक है। अब का चीज दे हवय हमन ला? मोहन की कक्षा में कुल 45 विद्यार्थी थे, ठीक है। तो एमेर लिख दो आप मन हा, विद्यार्थियों की कुल संख्या, ठीक है, वो कक्षा में कुल के विद्यार्थी हवय, तो 45 झन ओमा विद्यार्थी हवय, ठीक है। अब अउ का दे हवय? लड़कियों की संख्या, ठीक है। तो लड़कियों की संख्या कतका दे हमन ला? लड़कियों की संख्या बराबर करके आप मन का लिखू? लड़कियों की संख्या बराबर का है? कुल विद्यार्थी का 2/5, ठीक है। कुल विद्यार्थी का 2/5, ठीक है। अब इही में ले आप मन एला हल करे के शुरू कर दो। कुल विद्यार्थी, तो कुल विद्यार्थी के संख्या ये मेर हवय, देखो कुल विद्यार्थियों की संख्या 45, तो ये मेर आप मन लिखा 45, ठीक है। ये का मतलब आप मन ला लिखना है मेरा गुणा, अउ 2/5 है तो 2/5, ठीक है। अब एकर 45 के नीचे म कुछ नहीं है, तो आप मन इसे 1 लिख सकत हो चाहो तो। काबर, कोई भी संख्या ला यदि आप मन 1 से भाग देहू तो ओकर मान म परिवर्तन नहीं आवय, एकर सेती 1 ला ही गुणन तत्समक अवयव बोले जाथे। काबर 1 के कोई संख्या म आप मन गुणा भी करहू तब भी ओ संख्या के मान नहीं बदलय, अउ 1 के ओ संख्या म भाग करहू तब भी ओ संख्या के मान नहीं बदलय। ठीक है, तो येला आगे हमन हल करथन, तो ऊपर के गुणा ऊपर से होही, तो 45 दूनी कतका हो गए हा, 90। ठीक है, नीचे के गुणा नीचे में रहा, तो 5 एकम 5। ठीक है, अब जब आप मन एला हल करहू, का करहू, जब 90 म आप मन 5 के भाग देहू, तो 5 के पहाड़ा ऐसे पढ़ो, 9 ले ज़्यादा मत होए, तो 5 एकम 5, घटाबो 4 आही, शून्य ला उतारेन, 5 के पहाड़ा अब ऐसे पढ़ना है, 40 ले ज़्यादा मत होवय। ठीक है, तो 5 अट्ठे कतका होही, 40। ठीक है, ये हल होगे, कतका मिलिस हमन ला, जब येला हमन हल करेन तो हमन ला मिलिस 18। ठीक है, ये 18 मिल गया हमन ला, तो लड़कियों की संख्या 18 आ गए। ठीक है संगवारी हो, अंतिम में आप मन ला ये लाइन लिखना है, अतः मोहन की कक्षा में कुल लड़कियों की संख्या कतका है, 18 है, या फिर लिख सकत हो, अतः मोहन की कक्षा में कुल 18 लड़कियां पढ़ती है। ठीक है, तो संगवारी हो, ये तरीका से हमन समझेन, एक बार अउ समझाए के प्रयास करत हूँ, आप मन ला ध्यान देके समझहू। ठीक है, मोहन, प्रश्न का बोले रहिसे, मोहन की कक्षा में कुल 45 विद्यार्थी थे। ठीक है, एकर सेती लिखेन, हल दिया गया है, विद्यार्थियों की कुल संख्या 45 है। ठीक है, 45 है बोले रहिसे, तो लिख देन, लड़कियों की संख्या कुल विद्यार्थियों का 2/5 है, यू हमन ला दे रहिसे, तो लिखेन लड़कियों की संख्या बराबर का होही, कुल विद्यार्थियों का 2/5। ठीक है, कुल विद्यार्थी 45 रहिसे, 45 लिख देन, अउ एकर हर म कुछु नहीं रहिसे, एकर सेती 1 लिख देन। ठीक है, अउ का मतलब गुणा लिखेन 2/5 के 2/5, अउ 45 के गुणा 2 से होइच, काबर जब भी गुणा करथन कोई भिन्न के, तो अंश के गुणा अंश से होथे, तो 45 दूनी 90 होगे, हर के गुणा हर से करेन तो 5 एकम 5 होगे, अउ जब 90 म 5 के भाग देन तो हमन ला 18 मिलिस। तो लड़कियों की संख्या कतका मिली है, 18। एकर सेती आखिरी म लिखेन, अतः मोहन की कक्षा में कुल लड़कियों की संख्या 18 है। तो संगवारी हो, ये तरीका से आप मन के ये जो प्रश्न हवय, वोला हल करेंव मैं हा, अउ साथ ही समझाए के प्रयास करेंव। यदि आप मन के समझ में आइस होही तो चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू, अउ घंटी के बटन ला दबाए बर तो बिल्कुल ही झन भुलाहू। एकर से आप मन ला ये फायदा है कि जब भी ये चैनल मा मैं आप मन बर वीडियो अपलोड करहूँ, ओकर नोटिफिकेशन सबसे पहली आप मन तक पहुँचही, अउ आप मन वो वीडियो ला सबसे पहली देख पाहू। साथ ही संगवारी हो, प्रयास करहूँ मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ म पढ़ैया, मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन तक पहुँचाए के, खासकर वो गरीब लइका मन तक जिंकर आर्थिक स्थिति ह खराब होए के कारण वो मन ह प्राइवेट स्कूल म भी नहीं पढ़ सकय अउ ना ही वो मन ह कोई ट्यूशन क्लास जा सकय। तो प्रयास करहूँ आपके माध्यम से अउ मोर ये वीडियो के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के कोई गरीब लइका ला शिक्षा ह निःशुल्क रूप से प्राप्त हो सकय। यदि वीडियो ला लइका मन के माता पिता मन देखत हव, आपसे भी मोर एक निवेदन है कि हमर ये छत्तीसगढ़ म हजारों लाखों लइका ऐसे हवय, जेकर माता पिता मन ह बहुत कम पढ़े लिखे हवय। यदि आप मन भी कम पढ़े लिखे हव, तो आपके पास एक मौका हवय कि आप अपन घर म बैठ के अपन लइका ला भी अपन तीर म बैठार के अउ मोर साथ मिल करके अपन भाषा म ये गणित जैसे विषय ला पढ़ सकत हव। साथ ही खुद शिक्षित होके अपन लइका ला भी आप मन शिक्षित बना सकत हव। एकर से का होही, आप शिक्षित होहू, आपके लइका शिक्षित होही, ओकर लइका शिक्षित होही, तो आने वाला जो हमर छत्तीसगढ़ के भविष्य है, जो आने वाला हमर छत्तीसगढ़ के पीढ़ी है, वो हमर सामने एक शिक्षित भविष्य के रूप म सामने आही, एक शिक्षित पीढ़ी के रूप म सामने आही। यदि आप मन सीखना चाहत हव तो संकोच करे के कोई बात नहीं है, काबर पढ़ाई लिखाई जीवन भर काम आथे अउ सीखे के कोई उम्र नहीं होवय। तो ठीक है संगवारी हो, हमर भाषा हमर पहचान। जय जवान जय किसान, राम राम जय जोहार, जय छत्तीसगढ़।